हेलो, कैसन बानी आप सब देख रहल बानी भोजपुरी हिट खबर चैनल और हम हैं संदीप यादव। बता दें कि एगो रितेश पांडे के गाना रिलीज भइल बा, दिल जय जय शिव शंकर बोले। तो गाना गौले बने रितेश पांडे, जौन लिरिक्स बा अरविंद निषाद के बा, म्यूजिक आशीष वर्मा के बा। तो बहुत कम व्यू मिलल बा ए गाना के, मात्र 4 घंटा में 25,000। तो बताई 4 घंटा में 25,000 व्यू हो रितेश पांडे के, बहुत कम मिलल बावे। इतना व्यू के तो उम्मीद नहीं थे रितेश पांडे से, इतना कम व्यू हैं, एकदम कम व्यू। मतलब नया सिंगर भी आई एगो, ओकरो इतना 4 घंटा में 25,000 व्यू ना हो सकेला नया सिंगर के भी। और जौन गाना रिलीज भइल बा वर्ल्ड वाइड रिकॉर्ड पर। तो आप सब बताएं अपन राय कमेंट, और चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करके बताएं।